بسم الله الرحمن الرحيم. Assalamu alaikum, my dear students. I hope that you are fine. I am also fine here. At first, I say you welcome with the core of heart into the first year class to all of you, and I hope that you all are enthusiastic to study in first year class. Today is my first lecture for you, and in the first lecture I am going to introduce the topic what is the most famous topic of the world, not merely famous topic of the world, but the topic for what the great memories and great minds of the people who have got the Nobel Prize and have understood the life and have taken life from caves to the society. असां अॼु उन टॉपिक खे पढ़ंदासीं जंहिं टॉपिक जे करे माण्हू जेको आहे सो दुनिया जा नोबेल प्राइज़ हासिल कंदा आहिनि ऐं जंहिं जेको आहे सो माण्हूअ खे ऊंदाही ज़िंदगीअ मां कढी करे रोशनी वारी ज़िंदगी जी तरफ़ आंदो आहे. सवली सिंधीअ में खणी ईअं चइजे त ही उहा टॉपिक आहे, उहो सब्जेक्ट आहे जेको असांखे ज़िंदगी जी बाबति सम्झ ॾींदो आहे, ज़िंदगी जे बाबति ॼाण ॾींदो आहे, ज़िंदगी जे हर पहलूअ खे सेखारींदो आहे ऐं सम्झंदो आहे. The topic today we are going to study, that is introduction to literature. As I told you that I say you warmly welcome into the first year class. जीअं मां तव्हांखे चयो त मां तव्हांखे ताहे दिल सां वेलकम थो कयां first year class में, and to the students of first year class literature is taught. And first year class जे student खे literature पढ़ायो वेंदो आहे. There are various definitions of literature, there are various purposes of teaching literature, but over here at first we are going to get a brief introduction of the literature, and after that I will tell you that what does literature do and what happens with us and what type of mind what type of mind becomes when we study literature, and what type of changes is brought by the literature in our mind. At first, introduction to literature and poetry. There are two topics what we are going to cover today. So be very calm, relaxed, don't feel that you are not going to understand anything. Each and everything is very simple and visible. Everything you will understand, you just concentrate towards us and try to listen us. Try to listen us, and you will feel that as if I am instead of you. As we used to study into the classes, you will feel that we are sitting in the class. There is no difference between the online classes and recorded classes or the means that face-to-face classes. But you will understand each and everything. I want only one thing, that is your concentration. I don't want you to sit on such a place where there is a disturbance of other persons. मां इन तो चाहियां तव्हां अहिड़ी जाइ ते वेठा हुजो जिते जेको आहे ॿियनि माण्हुनि जी डिस्टर्बेंस हुजे. फॉर एग्जाम्पल the children of the home or the some friends of the your classmate or any other person who is disturbing you, who is diverting your concentration from the lecture, then you will not understand. But if you are sitting at a place where you are completely in the mood of study, I hope that you will understand each and everything. If you will not understand, I will be responsible for that, and I will make this one thing very easy, like eating bubble. Just you do the concentration towards me. Introduction to literature. Literature, if we divide the literature, there are some genres of literature. Genres means types, kinds. यानी कि जनरास जो मतलब छा हूंदो आहे, टाइप्स यानी कि क़िस्म, जनरास. हाणे पहिरियों लिटरेचर जो टाइप कहिड़ो हूंदो आहे? प्रोज में वधीक छा ईंदो आहे? स्टोरी या नॉवल ईंदो आहे. एन अदर टाइप ऑफ लिटरेचर इज पोएट्री. पोएट्री में बि वरी जेको आहे सो टाइप थींदा आहिनि. वी विल स्टडी दीस ऑल थिंग्स इंडिविजुअली एज वी आर studying today about the literature. Similarly, into other lectures, one by one we will study what is a story, what is novel, what is prose, what is poetry, and what is
drama, each and everything you will understand. So there are three major genres of literature. Number one is prose, number two is poetry, number third is drama. And if we further divide the prose, there is a story, there is novel, there are essays, there are articles. These all things come into the category of prose. ये समूरी शयूं कहिड़ी category में ईंदियूं न? Prose में ईंदियूं न. If we look at the definitions of prose, the definitions of prose are very famous and very common and what are uttered by every man into society, and those definitions are: literature is reflection of society. Literature is reflection of society means that literature समाज जो अक्सा है. Number two, literature is mirror of life. Literature जिंदगी जो आईनो है. Number third, what definition I love to tell, but I have made the definition after studying literature 4 years at the university. यानी कि 4 साल यूनिवर्सिटी में पढ़ने का पोइ ऐं काफ़ी सारा लिटरेचर जा बुक्स पढ़ने का पोइ ऐं हर हिकु जानकार लिटरेचर जो पढ़ने का पोइ what I got from the literature, I found that literature is understanding of life. Literature जिंदगी जी समझ आहे. हाणे जेका शइ ज़िंदगी जी सम्झ हुजे उहा शइ केतिरी इम्पोर्टेंट हूंदी असांजी लाइफ में ऐं तव्हांजी लाइफ में ऐं जेको असांखे ज़िंदगी गुज़ारण लाइ केतिरी इम्पोर्टेंट हूंदी उहो तव्हां पाण तसवुरु करे सघो था. Lots of things we study but we don't understand, and if we don't understand we don't do those things very well. For example, if I say that, before going to that I want to say you that literature is understanding of life. As I told you that literature शायद जिंदगी जी समझा है, literature शायद समाज जो अक्सा है, literature शायद जिंदगी जो आईनो है. यानी जेका शइ जिंदगी जो आईनो हुजे, जेका समाज जी जेको आहे सो जेको अक्स हुजे, समाज यानी कि लाइफ आहे त समाज आहे, समाज न आहे त लाइफ न आहे. सोसाइटी यानी कि पीपल यानी कि छा? सोसाइटी मां पीपल कढो, सोसाइटी छा थी वेंदी? ख़तम थी वेंदी. त अहिड़े तरीक़े सां लिटरेचर इज अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ. इट मीन्स दैट इट गिव्स द अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ. इहो असांखे ज़िंदगी जी सम्झ ॾींदो आहे. हाणे असां ज़िंदगी जियूं फॉर एग्जाम्पल, पर असांखे उनखे उनजी सम्झ न हुजे त असांखे ज़िंदगी जीअण जो को फ़ाइदो आहे. Lots of teachers teach you. केतिरा ई उस्ताद तव्हांखे पढ़ाईंदा आहिनि. They come and start to teaching you. For example, there is a teacher of physics. For example, यानी कि मिसाल तौर हिकिड़ो फिजिक्स जो उस्ताद आहे. He is coming in your class. ही तव्हांजी क्लास में अचे थो. He put a pen into hand. हिन पेन खे हथ में he started to write something on the board. हिन छा कयो? बोर्ड ते कुझु लिखण शुरू कयो and he started to teach you. हिन छा कयो? तव्हांखे पढ़ाइण शुरू कयो. But whatever he taught you, you did not get. पर हिन जेको कुझु बि पढ़ायो उहो तव्हां न सम्झो. Means that it went upper your head, over your head. यानी कि इहो छा थियो? तव्हांजे जेको आहे मथे खां गुज़री वियो, मथां गुज़री वियो. So is there any reason of is there any use of studying physics if you are not understanding? जेकॾहिं तव्हां फिजिक्स खे सम्झो न त पोइ फिजिक्स पढ़ण जो को फ़ाइदो आहे? Definitely there is no use, there is no benefit. यकीनन को भी फ़ाइदो कोन्हे को, कोई भी बेनिफिट कोन्हे को जेकॾहिं फिजिक्स. पर जेकॾहिं असां जेको आहे सो फिजिक्स खे सम्झूं नथा, फिजिक्स जो असांखे पेपर मिले त जेको आहे सो वी आर नॉट स्टडिंग, वी आर नॉट अंडरस्टैंडिंग. असां जेको आहे सो अंडरस्टैंड नथा कयूं. After 12 days, teacher is continuously teaching and he is giving us a question paper to solve it. He shall करे असां question paper today वो हल करण लाइ. Do you think that you haven't understood it? यानी कि तव्हां उनखे अंडरस्टूड न आहे कयो. यू थिंक दैट यू कैन डू दैट पेपर. छा तव्हां सम्झो था उहो तव्हां पेपर करे सघंदो? नेवर, यू कैन नॉट डू दैट. न, तव्हां उहो पेपर कॾहिं बि नथा करे सघो. वाई? बिकॉज यू डोंट हैव अंडरस्टैंडिंग ऑफ दैट. छो जो तव्हांखे उनजी छा आहे सम्झ ई कोन्हे का. जेकॾहिं तव्हांखे फिजिक्स जी सम्झ न आहे त फिजिक्स तव्हां पाण बि कोन चाहींदो. तव्हां चवंदो त जेको आहे सो इहा शइ जेका असांखे सम्झ में नथी अचे त असांखे उनखे पढ़ण जो को फ़ाइदो कोन्हे, कोई न हथ कढंदासीं. अहिड़े तरीक़े सां ज़िंदगी जी जेकॾहिं सम्झ न हुजे त पोइ ज़िंदगी जीअण जो को फ़ाइदो आहे? जेकॾहिं फिजिक्स सम्झ में नथी अचे, उनखे पढ़ण जो बि को फ़ाइदो कोन्हे त ज़िंदगी जेकॾहिं जियूं था ऐं ज़िंदगी जी सम्झ न आहे त पोइ त ज़िंदगी जीअण जो बि को फ़ाइदो कोन्हे. पर असां वॾा छा चइजे सिंधी को वरी बेनौसी आहे, सम्झ कोन हूंदी आहे पर पोइ बि असां जीअंदा आहियूं.
पर मसलो छा थींदो आहे, जीअं त आहियूं सम्झ खां बग़ैर, जीअं पेपर असांखे मिलियो, असां पेपर में छा कंदासीं, ब्लंडर कंदासीं, हज़ारे मिस्टेक कंदासीं, अहिड़ियूं मिस्टेक्स कंदासीं जेको आहे टीचर पढ़ी जेको आहे छिकाइजी वेंदो। जॾहिं असांजी ज़िंदगी जी सम्झ में न हूंदी त असां ज़िंदगीअ में बि हज़ारे मसइला क्रिएट कंदा आहियूं, हज़ारे प्रॉब्लम्स क्रिएट कंदा आहियूं। ऐं लिटरेचर असांखे ज़िंदगी जी सम्झ ॾेई करे उन हज़ारनि मसइलनि ऐं हज़ारनि प्रॉब्लम्स खां बचाईंदो आहे ऐं असांखे मल्टीपल वेज़ ॾींदो आहे। जॾहिं असां कंहिं मसइले में फसंदा आहियूं उन खां ॿाहिरि निकिरण लाइ उहे मल्टीपल वेज़ जेके प्रोवाइड थींदा आहिनि उहे केरु कंदो आहे, लिटरेचर कंदो आहे। सो लिटरेचर ऑलवेज गिव्स अस अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ, नॉट merely अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ, but why Shakespeare is Shakespeare? Why Shakespeare is great Shakespeare? He is known everywhere in the world. Why Latif is admired everywhere? Latif हर जगह ते admired छो कयो वेंदो आहे, शेक्सपियर खे एॾो वॾो नालो छो ॾिनो वेंदो आहे? Because they have worked on the two most important devices of human body. छो जो उन्हनि जेको आहे सो इंसान जा जेके सभ खां वधीक अहम डिवाइस ने उन्हनि ते कमु कयो आहे। उहे डिवाइस कहिड़ा आहिनि, हेड एंड हार्ट। मीन्स दैट लतीफ हैज वर्कड ऑन द साइकोलॉजी ऑफ मैन एंड शेक्सपियर आल्सो हैज वर्कड ऑन द साइकोलॉजी ऑफ मैन। इन अदर वर्ड्स दे हैव वर्कड ऑन द ह्यूमन हेड एंड हार्ट। All the books of world, दुनिया जेके भी किताब आहिनि, दुनिया जो जेको भी इल्म आहे, nothing is out of these two things। को भी बुक जेको आहे सो दिल ऐं दिमाग़ खां ॿाहिरि तव्हांखे न मिलंदो। साइंस पढ़ंदा आहियो, साइंस छा था पढ़ंदा आहियो, दिमाग़ सां पढ़ंदा आहियो। लिटरेचर पढ़ंदा आहियो, मीन्स फीलिंग्स पढ़ंदा आहियो, इमोशंस पढ़ंदा आहियो, रोमांटिक स्टोरीज पढ़ंदा आहियो, ॿियूं काफ़ी सारी शयूं पढ़ंदा आहियो। उहे छा सां पढ़ंदा आहियो, दिल सां पढ़ंदा आहियो। त को भी दुनिया जो किताब न आहे जेको दिल ऐं दिमाग़ खां बग़ैर ॿी कंहिं टी शइ ते लिखियलु हूंदी। मीन्स दैट इट ऑलवेज डील्स विद human head and heart, and literature makes you doctor. Literature makes you doctor. Maybe some students are thinking that we cannot become doctor by the understanding, by the studying literature. Literature पढ़ण सां असां डॉक्टर नथा थी सघूं, मेडिकल ऐं बायोलॉजी पढ़ण सां असां डॉक्टर थी वेंदासीं। No, literature also makes doctor. Biology पढ़ण सां तव्हां ह्यूमन ही जेको स्केल कंदा, मीन्स दैट बाय अंडरस्टैंडिंग बायोलॉजी you can understand that what is the function of heart, what is the function of head, what is the function of means liver, what is the function of sleeper and other means organs. By studying biology you can understand that, but by studying literature you can know the secrets of human mind and secrets of human heart. So literature will make you the doctor of the human heart and human mind. The literature तव्हांखे छा कंदो, इंसान जी जेको आहे दिल ऐं दिमाग़ जो तव्हांखे डॉक्टर बणाईंदो। ऐं जेकॾहिं केरु कंहिंजे दिल ऐं दिमाग़ जो डॉक्टर थी वञे त मुंहिंजी नज़र में इन खां वधीक दुनिया में को बहितरीन डॉक्टर नथो थी सघे। छो जो हू डॉक्टर्स छा कंदा आहिनि, असां खां पुछंदा आहिनि छा त काथे सूर थी, काॾे आयो आहे, कहिड़ी शइ थी। बाबा असांखे जेकॾहिं पुछणो हर शइ असांखे हूंदी, असांखे पुछी करे दवा ॾियणी थी त तूं डिग्री छा कई, तोखे कहिड़े कम जी आहे, तूं ॻोल्हे लहो न मसइलो छा आहे। जेकॾहिं बीमारी हिकिड़ी हूंदी आहे त टेबलेट 50 जेको आहे सो बीमारियुनि जी ॾींदा आहिनि। हण भेणिया खोखो भरे टेबलेट जी ॾींदा, बाल्टी खनि सीरप जी ॾींदा, ऐं जेको आहे सो भरी खनि इंजेक्शन जी ॾींदा। जेकॾहिं कंहिं जानवर खे हणिजे उहो बि मरी वञे, इंसान जे बचण जो त को बि चांस ई कोन हूंदो आहे। अॼुकल्ह डॉक्टर अहिड़ा आहिनि। पर लिटरेचर छा कंदो आहे, इंसान में इंसानियत पैदा कंदो आहे, इंसान में एहसास पैदा कंदो आहे, इंसान खे जेको आहे सो चङाई ऐं बुराई जी सुञाणप ॾींदो आहे, इंसान खे सेखारींदो आहे त जेको आहे सो चङाई कीअं जेको आहे सो एडॉप्ट कजे ऐं बुराई खां कीअं पासो कजे। लिटरेचर makes your mind mature. लिटरेचर छा कंदो आहे, तव्हांजे ज़हन खे जेको आहे सो मेच्योर बणाईंदो आहे, तव्हांजे ज़हन खे क़ाबिल ठाहींदो आहे, शयुनि खे सम्झण लाइ, शयुनि खे परखण लाइ, शयुनि खे सही तरीक़े सां सम्झी करे करण लाइ। That these all things are done by the literature. ये समूरी शयूं कंहिं तरफ़ां कई वेंदियूं न, लिटरेचर जे तरफ़ां कई वेंदियूं न। लिटरेचर इज़ द बेस्ट वेपन। लिटरेचर छा आहे, हिकिड़ो बहितरीन हथियार आहे that cleans your mind। वो छा कंदो आहे, जेको आहे सो इंसान जे माइंड खे छा कंदो आहे, क्लीन कंदो आहे। फॉर एग्जांपल there is lots of wood। जेकर अञा भी तव्हांखे सम्झ में नथो अचे, हिते ॾिसो था काफ़ी सारो वुड पियो आहे, बेंचेस आर हियर, डाइज इज हियर, एंड सम विंडोज एंड डोर्स आर हियर,
gold is over here, these all things are made of wood. ये सभु शयूं शामिल ठहियल आहिनि वुड मां ठहियल आहिनि। हाणे इहो वुड जेको आहे सो पहिरियां अहिड़ी शिकिल में त कोन हुयो। पहिरियां छा हुयो, कंहिं वण में ॿियो त वण खां कटियो आहे, वरी उनजा काकड़ा ठहिया आहिनि, वरी कारपेंटर वटि आयो आहे, वरी कारपेंटर उनखे मेटियो आहे, भई उन में जेको आहे छा हुयूं, यानी कि अंगूं हुयूं, वॾी वॾी जेको आहे सो छा चइजे त मोड़ हुया, उहे समूरा जीअं रंधे जेको आहे सो रहिड़े साफ़ करे हिननि खे सिधो कंहिं शइ जे क़ाबिल बणायो आहे। अहिड़े तरीक़े सां जेके इंसान जी सोच में वर हूंदा आहिनि, वकड़ हूंदा आहिनि, ऐं जेको आहे सो छा हूंदियूं आहिनि, ॻंढियूं हूंदियूं आहिनि ऐं फेर फार हूंदी आहे, उन्हनि खे लिटरेचर जेको आहे सो घड़े साफ़ कंदो आहे। ईअं सम्झो लिटरेचर जेको आहे सो इंसान जी सोच खे सही ऐं बहितर करण वारे लाइ रंधो आहे। जीअं रंधो छा हूंदो आहे, कारपेंटर खे हूंदो आहे, उहो घड़े करे जेको आहे सो छा कंदो आहे, काठ जूं अंगुरियूं साफ़ कंदो आहे। अहिड़े तरीक़े सां जॾहिं असां लिटरेचर पढ़ंदा आहियूं त असांजे ज़हन में जेका गंदगी हूंदी आहे, ज़हन जी जेका सोच जी जेका हेॾे हेर हूंदी आहे, जेका नासमझी हूंदी आहे, उहा समूरी घड़े साफ़ करे ज़हन खे प्योर ऐं जेको आहे सो फ्रेश बणाईंदो आहे। न सिर्फ़ ईअं, बल्कि खणी ईअं चइजे त जीअं जेको आहे सो कंहिं हिकिड़ो रेगिस्तान हुजे, जीअं जेको आहे थर जी हिकिड़ी उञायल जेका आहे सो धरती जेका हूंदी आहे, उते जेकॾहिं अचानक बरसाति जूं फुड़ियूं पवनि त उते बि जेको आहे सो नंढा नंढा प्यारा ॿूटा ऐं जेको आहे सो गुल मुख़्तलिफ़ जेको आहे सो ग्रासिस जनम वठंदियूं, ऐं उहा जेका ज़मीन हूंदी पाणी पवण सां, बरसाति पवण सां ज़रखेज़ थी पवंदी। अहिड़े ई तरीक़े सां जॾहिं लिटरेचर इंसान जे ज़हन में हूंदो आहे, लिटरेचर खां पहिरियां इंसान जेको ज़हन हूंदो आहे, उहो जी थर जी जेका ज़मीन आहे न, जीअं बंजर आहे, ईअं जेको आहे सो बंजर हूंदो आहे। पर जॾहिं जेको आहे सो लिटरेचर इंसान जे ज़हन में ईंदो आहे त उहा बंजर ज़मीन ईअं जेको आहे ज़रखेज़ थी पवंदी आहे, ऐं इन ई इंसान जे ज़हन में आइडियाज़ जनम वठंदा आहिनि, जीअं बरसाति पवण खां पोइ उते ॿूटा जनम वठंदा आहिनि। That is the literature. And what does literature do? And literature छा कंदो आहे? लिटरेचर इंसान खे मेच्योर बणाईंदो आहे, लिटरेचर इंसान खे ज़िंदगी जी सम्झ ॾींदो आहे, लिटरेचर इंसान खे जेको आहे सही ग़लत जी सुञाणप ॾींदो आहे, लिटरेचर इंसान जे ज़हन में जेके बि जेको आहे सो ईविल्स हूंदा आहिनि उन्हनि खे साफ़ करे जेको आहे साफ़ करे फ्रेश करे ऐं पाणीअ वांगुरु साफ़ बणाईंदो आहे। लिटरेचर इंसान खे जेको आहे सो हिकिड़ी ग्रेट ऐं अज़ीम पर्सनैलिटी बणाईंदो आहे। लिटरेचर इंसान खे हमेशह छा कंदो आहे, यानी कि ज़िंदा रखंदो आहे। शेक्सपियर अॼु बि ज़िंदा आहे, लतीफ़ अॼु बि ज़िंदा आहे, अॼु बि असां उन्हनि खे पढ़ूं था। छाजे करे था पढ़ूं? बिकॉज़ दे हैव वर्कड ऑन द लिटरेचर। छाजे करे जो उन्हनि जेको आहे छा ते कमु कयो आहे, लिटरेचर ते कमु कयो आहे। सो इफ यू स्टडी द लिटरेचर, इफ यू लव टू स्टडी द लिटरेचर, यू विल नो द सीक्रेट्स ऑफ ह्यूमन हार्ट एंड ह्यूमन हेड। जेकॾहिं तव्हां लिटरेचर पढ़ंदव त छा कंदव, इंसाननि जे दिलनि जा ऐं इंसाननि जे दिमाग़नि जा राज़ ॼाणींदव, ज़िंदगी जो राज़ ॼाणींदव। ऐं मां सम्झां थो त जेको बि इंसान आहे उहो चाहींदो आहे त मूं वटि इंसान जे दिलनि जा राज़ हुजनि, मूं वटि इंसान जे ज़हननि जा राज़ हुजनि, इहे मां परखियां जेको आहे सो उनजे ज़हन में छा थो हले। ऐं अहिड़ा राज़ तव्हांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु लिटरेचर ई ॾेई सघे थो, ॿी का शइ तव्हांखे न ॾींदी। Now we come towards another genre of literature that is not less than literature, and literature जेको आहे सो छा आहे, यानी कि ॿियो असां genre था खणूं लिटरेचर जो, जेको लिटरेचर खां घटि कोन्हे को, उहो कहिड़ो आहे, पोएट्री। And poetry जेके definitions ॾिसूं त the poetry जो there are lots of definitions like literature. Literature वांगुरु काफ़ी सारी definitions ने, but what is the most feasible definition for you, what you can understand and what I can make you understand very feasibly, that is this one definition. Otherwise, we are going to discuss some other definitions as well, but they are really hard to understand for you because you are new. Today's your first day in the literature, and as soon as you will study the literature one by one, study the poems, study the prose, study the drama, you will get the fragrance of literature and you will start to blossom like flowers and your mind will work on them. यानी कि तव्हांजो जेको माइंड आहे उहो उन्हनि ते कमु करणु शुरू कंदो, and then I will give you lots of other things. Otherwise, high dose at first is not a good thing. Means that you can be go here and there rather than on the right path. And poetry पहिरियां जेको आहे deals with sorrow, joy and problems of life. And poetry जेको आहे, so poetry does three things.
जेका बि असां पोइट्री ॿुधंदा आहियूं दुनिया में उहा पोइट्री घणियूं शयूं कंदी आहे, 3 शयूं कंदी आहे। नंबर 1, a type of poetry we listen that means that may be consisting on sorrow, थी सके तो उहा छा के सारो के एक्सप्रेस करे, इंसान जे दुख के एक्सप्रेस करे, दुख के गम के एक्सप्रेस करे। फॉर एग्जांपल, there is a piece of poetry I am going to recite and you will listen it, you will feel that poetry is expressing to the pain and the sorrow of man. Ali Baghi says, असांजी नगरीअ संदन छितिन ते लुटियल सुबुह जा उदास पाशा, गुलनि जी मौसम कलियूं न आंदियूं, बहार आंदा पुटनि जा लाशा, जॾहिं बि रंगत चढ़ी गुलनि ते घुली थधेरी हवा ॾखण जी, बचनि जा सुॾका उथिया मंडल मां मिली बशारत घरनि जलण जी, उॾाए झूपा वयूं के आंदियूं, जिन जो कख बि मिलियो न कख सां, पिटनि पलारियूं पलांद बारियूं, मलीन चेहरा घरनि जे रख सां, उन्हनि संदोको थोरियो ध्यान आली आली जनाब थींदो, शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो। हाणे इन सॼी पोइट्री में असांखे पतो पियो त शाइर छा खे थो एक्सप्रेस करे, दुख खे थो एक्सप्रेस करे। पोइट्री छा कंदी आहे, या त इंसान जे दुख खे ज़ाहिर कंदी आहे। नंबर 2, जॉय। ॿियो वरी जेको आहे पोइट्री छा कंदी आहे, यानी कि इंसान जी ख़ुशीअ खे ज़ाहिर कंदी आहे। कीअं? छा त मुर्की पई उहा थोरो वरी, छा त मुर्की पई उहा थोरो वरी, ॼण त महकी पियो जाम शोरो वरी। हाणे इहा पोइट्री छा खे थी ज़ाहिर करे, जॉय खे थी ज़ाहिर करे। इहा पोइट्री छा खे ज़ाहिर करे, ख़ुशीअ खे थी ज़ाहिर करे। एंड थर्ड वन, poetry means that poetry also tells the problems of life and their solutions. पोइट्री जेका आहे पिण ज़िंदगी जा जेके आहिनि सो छा कंदी आहे, मसइलनि खे डिस्कस कंदी आहे ऐं उन्हनि जा सॉल्यूशंस ॿुधाईंदी आहे। हाणे सारो में शामिल हूंदो आहे, लाइफ में हूंदो आहे, जॉय शामिल हूंदी आहे, लाइफ में हूंदी आहे। यानी कि तव्हांखे सारो जी अंडरस्टैंडिंग अची वञे, जॉय जी अंडरस्टैंडिंग अची वञे, प्लस प्रॉब्लम्स ऑफ लाइफ जेके क्रिएट थियनि था उन्हनि जी अंडरस्टैंडिंग अची वञे, त तव्हांखे लाइफ जी अंडरस्टैंडिंग अची वई या न अची वई, जेका असां डेफिनेशन लिटरेचर की पढ़ी आहे, लिटरेचर इज अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ। दिस इज merely part of life, what poetry is doing. ही अञा पार्ट ऑफ लाइफ जो जेको पोइट्री रीडर्स थी करे, अञा जेको आहे सो ड्रामा रहेला, अञा प्रोज रहेला, नॉवेल रहेला, स्टोरी रहेला, ऐं जेको आहे सो पोइट्री जा टाइप्स रहियल आहिनि। इन्हनि सभिनी खे जेकर पढ़ंदासीं तव्हांखे सॼी ख़बर पइजी वेंदी त हाउ लिटरेचर इज़ अंडरस्टैंडिंग ऑफ लाइफ। त लिटरेचर जेको आहे ज़िंदगी जी अंडरस्टैंडिंग कीअं आहे तव्हांखे सॼी ख़बर पवंदी। पर जॾहिं असां इन्हनि खे 1 by 1 ऐं बाक़ाइदा यानी कि जेको आहे कंसंट्रेशन सां पढ़ंदासीं त पोइ असांखे ख़बर पवंदी। बाक़ी हिकु दफ़ो कंसंट्रेट कयोसीं, ॿियो दफ़ो वरी जेको आहे पंहिंजी दुनिया में हलिया वियासीं त पोइ ईअं असांखे ख़बर न पवंदी। तव्हांजे the third problems of life, यानी कि टीम जेको आहे पोइट्री छा कंदी आहे, ज़िंदगी जा जेके मसइला हूंदा आहिनि उन्हनि जो सॉल्यूशन ॾींदी आहे। उन्हनि सॉल्यूशन खे ॾींदी आहे, यानी कि कामयाब थियणु इंसान जी ज़िंदगी जो हिकिड़ो वॾो मसइलो आहे। हर इंसान ॼमण खां मरण ताईं स्ट्रगल जारी कंदो आहे, कामयाबी कंदो आहे। लतीफ़ इन कामयाबीअ जो सॉल्यूशन जेको आहे सो पोइट्री जे थ्रू ॿुधायो। छा चई, ततीअ थधीअ कान्हे वेल वेहण जी, मता थे उदात पेर न रहे फिरी। लतीफ़ जो जेकर कामयाब थियणो आहे तव्हांखे त पोइ तव्हांखे दुख ऐं गम में ॿिन्ही सूरतुनि में, यानी कि चाहे जेको आहे सो तपश हुजे या चाहे जेको आहे सो ॾकाईंदड़ सी हुजे, ॿिन्ही में तव्हांखे स्ट्रगल करणी पवंदी। स्ट्रगल जे करे कंदो त कामयाबी तव्हांजे हथनि में आहे। यानी कि लतीफ़ छा चयो, लतीफ़ चयो त कामयाबी जो राज़ छा आहे, स्ट्रगल, यानी कि जिदोजहद, यानी कि मेहनत। जेकर मेहनत कंदासीं त कामयाबी असांखे मिलंदी। कंहिं ॿुधायो, लतीफ़ ॿुधायो, शायदि थ्रू ॿुधाए, पोइट्री थ्रू ॿुधाए। ऐं जे इट इज़ इमेजिनेशन एंड इंटरप्रिटेशन ऑफ लाइफ। ॿी जेका पोइट्री जी डेफिनेशन आहे उहा छा आहे, इट इज़ इमेजिनेशन एंड इंटरप्रिटेशन ऑफ लाइफ। ये जिंदगी जो ख्याल ऐं ज़िंदगी जी तर्जुमानी आहे। यानी कि ज़िंदगी जो जेको तसव्वुर हूंदो आहे, ज़िंदगी जेका अॻुवाणी हूंदी आहे उहा केर आहे, पोइट्री आहे। व्हाट डज पोइट्री डू, पोइट्री कंदी छा आहे? This is the most important question. There is a definition of William Wordsworth. William Wordsworth जी definition आहे, कहिड़ी डेफिनेशन त विलियम वर्ड्सवर्थ चयो त पोइट्री इज अ स्पॉन्टेनियस ओवरफ्लो ऑफ पावरफुल फीलिंग्स।
Poetry is a वरी ॿुधो जेकर के लिखण चाहे त लिखी सघे थो. Poetry is a spontaneous overflow of powerful feelings. हाणे चई त पोएट्री जेका आहे सो spontaneous overflow of powerful feeling आहे. Spontaneous जो मतलब छा आहे, यानी कि कंटिन्यूअसली लगातार या अचानक. पावरफुल फीलिंग्स यानी कि मजबूत जज्बा इमोशंस. ओवरफ्लो माना छा, उन्हनि जो भाव, उन्हनि जो वर्ण. फॉर एग्जांपल, and in the definition के समझण लाइ मां तव्हांखे समझाईंदुसि त what does poetry do. पोएट्री कंदी छा आहे. ऐं असां ॿुधी करे जॾहिं असां पोएट्री ॿुधंदा आहियूं त असांजो वात छो पटकी वेंदो आहे, चवंदा आहियूं वाह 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 वाह, या वरी ढड़ करे छो चवंदा आहियूं अबोल मारे छॾी. इहे असां छो चवंदा आहियूं. हाणे इहो जेको राज़ आहे मैन, उहो पोएट्री जे करे चवंदा. त for example, if I take a glass in the hand, जेकॾहिं मां हिकिड़ो गिलास खणा हथ में and I start to pour the water in that glass, ऐं मां छा कयां, उन गिलास में जेको आहे पाणी विझणु शुरू कयां. There is a particular space in the glass. उन गिलास में हिकिड़ी particular space आहे, and as soon as space is over, जीअं जेको आहे सो space छा थी वेंदी, full थी वेंदी, over थी वेंदी, the water will start to flow. water छा कंदो, ओवरफ्लो करणु शुरू कंदो, यानी कि वाटर उन गिलास जे किनारनि खां ॿाहिरि वहणु शुरू कंदो. त विलियम वर्ड्सवर्थ बि चवे थो, अहिड़े ई तरीक़े सां इंसान जी बॉडीअ में हिकु इमोशन ऐं फीलिंग्स जी पर्टिकुलर स्पेस आहे, हिकिड़ी मख़सूस जॻह आहे. पर इंसान कॾहिं कहिड़ी कंडीशन में हूंदो आहे, कॾहिं कहिड़ी कंडीशन में हूंदो आहे. पोइ जॾहिं दुख तमामु घणे हूंदो आहे त बि हुनजा जेके आहिनि सो इमोशन्स छा थींदा आहिनि, ओवरफ्लो थींदा आहिनि. ॾिसंदा आमतौर ते चवंदा आहियूं अॼु बड़ा उदास थो लॻी, मायूस थो लॻी, यानी कि अॼु गमगीन थो लॻी. छा हूंदो आहे उहो, हुनजो छा हूंदो आहे, इमोशन्स जो ओवरफ्लो पियो थींदो आहे, जंहिं थ्रू असांखे ख़बर पवंदी आहे. या वरी कॾहिं कॾहिं कंहिं दोस्त खे चवंदा हल तूं बेटा अॼु त महके थो, अॼु त सफ़ा टिड़ियल गुलाब लॻी, अॼु त चुड़ी जो चंड थो लॻी, वॾो ख़ुशि थो नज़र अची. चकर छा आहे, इहो छा आहे, हुनजी जेको आहे सो फीलिंग्स जो ओवरफ्लो पियो थींदो आहे. ऐं विलियम वर्ड्सवर्थ चवे थो, जॾहिं हुनजी फीलिंग्स जो ओवरफ्लो थींदो आहे त पोइ के गॉड गिफ्टेड माण्हू हूंदा आहिनि. गॉड गिफ्टेड माण्हू छा कंदा आहिनि, चवे थो जंहिं अहिड़ी कंडीशन में माण्हू हूंदो आहे, या तमामु घणे दुख में हुजे या तमामु घणी ख़ुशी में हुजे, त पोइ माण्हू नॉर्मल माण्हू वांगुरु न हूंदो, उहो हुन खां मुख़्तलिफ़ चेंज हूंदो आहे. जॾहिं नॉर्मल माण्हू वांगुरु न हूंदो त हुनजा इमोशन्स जेके आहिनि सो छा आहिनि, आम माण्हू खां चेंज हूंदा आहिनि. ऐं इमोशन्स छा कंदा आहिनि, इंसान जे जेके आइडियाज़ ऐं ख़्याल हूंदा आहिनि, उहे इमोशन्स जे मुताबिक़ ई उहे जनम वठंदा आहिनि. पोइ उहे जेके गॉड गिफ्टेड माण्हू हूंदा आहिनि, जेके पोइट हूंदा आहिनि, उन्हनि इमोशन्स खे आइडियाज़ में कन्वर्ट कंदा आहिनि पंहिंजे ज़हन जे अंदरि. जॾहिं आइडियाज़ में कन्वर्ट कंदा आहिनि ऐं उन आइडियाज़ खे वरी आइडियाज़ मां कन्वर्ट करे वर्ड्स जी सूरत ॾींदा आहिनि, वर्ड जी पिक्चर ॾींदा आहिनि, त पोइ जेको आहे सो असां पोइ उहा छा थी पवंदी आहे, पोएट्री थी पवंदी आहे. इन अदर वर्ड्स, ॿियनि लफ़्ज़नि खणी ईअं चइजे, द पोएट्स ऑलवेज पिक्चराइज़ आवर इमोशंस, फीलिंग्स एंड थॉट्स. पोएट्स छा कंदा आहिनि, असांजे जज़्बनि जा, अहसासनि जा ऐं ख़्यालनि जा जेके आहिनि सो छा कंदियूं आहिनि, तस्वीरूं कढंदा आहिनि, पिक्चर्स कढंदा आहिनि. जॾहिं असांखे उन्हनि जी सूरत में, यानी कि पोएट्री जी सूरत में पंहिंजी पिक्चर्स नज़र ईंदियूं आहिनि, तस्वीरूं नज़र ईंदियूं आहिनि, या वरी जेको आहे सो उन्हनि खे ॿुधी करे पोइ जॾहिं उहे तस्वीरूं असां पंहिंजे जज़्बनि जूं वर्ड्स जी सूरत में ॾिसंदा आहियूं, त पोइ असांखे कुझु दोरी निकिरी वेंदी आहे, वाह वाह. या वरी जेको आहे पंहिंजे ख़्यालनि जी वर्ड्स जी सूरत में पंहिंजी पिक्चर्स ॾिसंदा आहियूं, पोइ चवंदा आहियूं वाह वाह. छो जो फीलिंग्स सभिनी वटि आहिनि न, उन फीलिंग्स जूं तस्वीरूं निकिरंदियूं आहिनि. ख़्याल त सभिनी वटि आहिनि न, उन ख़्यालनि जूं तस्वीरूं निकिरंदियूं आहिनि. यानी कि सभिनी वटि छा आहे, हेड ऐं हार्ट आहे. अहिड़ो को माण्हू आहे दुनिया में जंहिं वटि हेड ऐं हार्ट न हुजे. त पोएट छा कंदो आहे, कॾहिं इंसान जे जेको आहे ज़हन में जे अंदरि जेके ख़्याल हूंदा आहिनि, उन्हनि जी पिक्चर्स कढंदो आहे वर्ड्स जी सूरत में. कॾहिं जेको आहे इंसान जे दिलि में जेके अहसास हूंदा आहिनि, उन्हनि जी पिक्चर्स कढंदो आहे वर्ड्स जी सूरत में. पोइ असां ॿुधी करे सम्झंदा आहियूं त जेको आहे सो इहा असांजी जेको आहे पंहिंजी पिक्चर्स आहिनि, ऐं असां हुन ते छा कंदा आहियूं, वाह वाह कंदा आहियूं. And that is the poetry. Poetry जा टोटल घणा क़िस्म थींदा आहिनि, 2 क़िस्म थींदा आहिनि. Number 1 is the subjective poetry, number 2 is the romantic poetry. इनखे या त subjective poetry चई वेंदो आहे, या त romantic poetry चई वेंदो आहे. टाइम इलाही थी वेंदो आहे, थी वियो आहे, ऑनलाइन क्लासेस एतिरो टाइम वठंदो आहे. You pray and I also pray that the schools should be opened. स्कूल जेको आहे खोलिया वञनि, त पोइ वरी जेको आहे वधीक हिननि शयुनि ते डिस्कस कंदासीं. बराबरि जेको आहे टाइम इलाही थी वियो आहे, हाणे हिन करे मां थोरो शॉर्ट जेको आहे शॉर्ट शयुनि खे सम्झाईंदुमि. हाणे सब्जेक्टिव पोएट्री बि चइबो आहे, हिनखे रोमेंटिक पोएट्री बि चइबो आहे. हे छा आहे, पोएट्री जा टाइप्स आहिनि.
हिकिड़ो नंबर शायदि सब्जेक्टिव वन, ॿियो शायदि रोमेंटिक पोइट्री, यानी कि सब्जेक्टिव पोइट्री बि हिनखे चइबो त रोमेंटिक पोइट्री बि चइबो। ॿई जेको आहे चाहे ॻाल्हि साॻी न नाला चइनि था। चए थो डील्स विद इमोशंस, फीलिंग्स एंड पेशेंस। इहा छा खे ज़ाहिर कंदी आहे? इंसान जे एहसासनि खे, जज़्बनि खे ऐं जेको आहे सो इंसान जो जेको क़दुरु हूंदो आहे, यानी कि जेके फीलिंग्स हूंदियूं आहिनि उन्हनि खे ज़ाहिर कंदी आहे। जॾहिं बि पोइट्री इमोशंस, फीलिंग्स ऐं पेशेंस सां डील करे त उहा शायदि रोमेंटिक पोइट्री आहे या सब्जेक्टिव पोइट्री आहे। इन अदर वर्ड्स, रोमेंटिक पोइट्री डील्स विद ह्यूमन हार्ट। ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चइजे त रोमेंटिक पोइट्री छा कंदी आहे? इंसान जी जेका दिलि आहे उन सां डील कंदी आहे। छो जो जेको आहे सो फीलिंग्स, पेशेंस ऐं इमोशंस, ये टई शयूं जेके आहिनि ये कंहिंजी प्रोडक्शन न, हार्ट जी प्रोडक्शन न। सो इफ यू से दैट रोमेंटिक पोइट्री डील्स विद इमोशंस, फीलिंग्स एंड पेशेंस, दैट इज आल्सो गुड, बट इफ यू से दैट रोमेंटिक पोइट्री डील्स विद हार्ट प्रिसाइजली, दैट इज आल्सो राइट डेफिनेशन। एंड रोमेंटिक जेका पोइट्री हूंदी आहे that could be means that personal, या शक्ति थी सके, पर्सनल थी सके, जाती नथी थी सके, that is not universal, या universal ना आहे only, means that exaggeration is done in this poetry, यानी कि त्राड़ ऐं लबाड़ जेका हूंदी आहे हिन पोइट्री में ईंदी आहे। हद खां वधीक इंसान पंहिंजे जेको आहे ख़्यालनि, पंहिंजे एहसासनि जे मुताबिक़ पोइट्री कंदो आहे ऐं एहसास सभिनी जा हिकु जहिड़ा न हूंदा। ख़्याल जेको आहे सो कंहिं तरह सां थी सघनि था, छो जो ख़्यालनि जी ॾे वठि हूंदी आहे। सभु कामयाबु थियणु चाहिनि था, इहो ख़्याल सभिनी वटि कॉमन आहे, पर सभु जेको आहे सो छा हुजनि, प्यार में फाथल हुजनि ऐं हिकु ई वक़्तु सभिनी जी प्यार में हिकु जहिड़ी कंडीशन हुजे, इहो मुमकिन न आहे।